एक बार ब्रह्मवास बोलो हो सुगानावा सियापति रामचंद्र की ध्यान देवे के बाद वैशाली पुरस्कार महाराज। चलिए जिया से चल के हमारे चौकीदार साहब भाइयों के रामाशंकर भाइयों के 100 रुपया हमारा के 1 से 1 रुपया बैठले बैठले कमाता नहीं। एक से 1 रुपया पुरस्कार देके मनोबल के बढ़ोनी हो। ये पूरा मंडली के तरफ से चौकीदार साहब के पूरा परिवार के पाव लगी बा खुश रहे क्षेत्र माता रानी से नहीं हो रहा करे चौकीदार साहब जहाँ रोही एकदम हाँ कौन चलत रही ओ चौकीदार साहब के पुरस्कार एक चौकीदार साहब के द्वार पर मिलल। वाह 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 देखी तो हमारा परम आदरणीय माननीय संतोष बाबू संतोष यादव जी हमारा संजय यादव जी 251 पुरस्कार ये पूरा मंडली के तरफ से जय जयकार बा। जबल जवानी बा गुरुजी गाइले कि जबले जवानी बा तबले चले चले जवानी बतले मौज मना ली। ई का हो जबले जवानी बतले मौज उड़ा ली। अरे हम मौजे कहनी है महाराज मेरे पास छुछुर सुनाता ना मौज मना ली तब जवानी बनल बा। बिजली रानी बाप अरे रे बाप बहुत पुरान कलाकार है भयंकर पर जबले जवानी रहेला तबे ले यही पर हमार गुरुजी गाइले का गाइले का ई भजन भाव में गाइले हां के गनिया कहतिया पहले के पुरानिया सभे का उतरला अंगेला होता एक बाल्टी पानी गिरा दी साचा बतिया कहि के गइले साचा बतिया कहि के गइले अरे पहिले के पुरनिया अरे उड़ाले मौज गोरिया अरे उड़ाले मौज गोरिया तोर जबले बा जवनिया उड़ाले मौज गोरिया जबले बा जवनिया उड़ाले मौज गोरिया साचा बतिया कोई के गइले साचा बतिया कहि के गइले पहिले के पुरनिया उड़ाल मौज गोरिया तोर जबले बा जवनिया उड़ाल मौज गोरिया तोर जबले बा जवनिया उड़ाल मौज गोरिया दिल दे दिया दिल दे दिया दिल दे दिया किसी को दिल दे दिया दिल दे दिया दिल दे दिया पूछो कौन है वो पूछो बाबा बाबा किसी को दिल दे दिया दिल दे दिया दिल दे दिया अरे किसी को दिल दे दिया दिल दे दिया दिल दे दिया
हुर्रा हुर्रा ए इतने ना और का एकर नाम भजन हो। हाँ बड़ी शांति से भजन के सुनल जाला। आ भजन के सुन के तब अपना मोने में गुनल जाला। हाँ बबुआ जी देखिए तो हमरा संजय बाबू गौरी से यानी कि संजय यादव जी बहुत बहुत रुपया लाखों लाखों रुपया के पुरस्कार मिलल बा। ठीक बा यादव जी पूरा भरले रहे। जय जयकार बा। खुश रहे क्षेत्र माता रानी से निहोरा करब। देखल जा हाँ आई चली सातो आंख घुघुराई आई चली सातो घुघुराई आई चली सातो आंख घुघुराई आई चली सातो खुदलाई सुइया के छेद तारा तनी ना बुझाई सुइया के छेद तारा तोने ना बुझाई सुइया के छेद तारा तोने आई चली सा 40 जब धली त्याग से लौकियो कि ना ना लागी यही से कभी कहले बड़े ना कहले बड़ा को भी आई चली सातो आंख घुघुराई आई चली सातो घुघुराई सुइया के छेद तारा तनी ना बुझाई सुइया के छेद तारा तोने ना बुझाई सुइया के छेद तारा आरे कामे नवई है कामे नवई है तोहरा कामे नवई है तोहरा नाती नतिनिया उड़ाल मौज गोरिया तोर चबले बजवनिया उड़ाल मौज तोर जबल बाजवनिया उड़ा ले तोर दुनिया उड़ा दे मौज रंग जबल बाजवनिया गोरे गोरे हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने गोरे गोरे गालों ने कर गालों ने हो हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने गालों बाजियो लिया मिलके हुस्न वालों ने गोरे गोरे गालों ने उड़ा लो बबू डबले बाजवनिया उड़ा ले मौज डबले बाजवनिया उड़ा ले आई 50 आई 50 तो छुट्टी सगरोसा आई 50 तो सुगरी चढ़ाता आई 50 तो छुट्टी सगरोसा आई 50 तो छुट्टी चढ़ाता अरे पानी में फेंके तू खोईबू बतासा पानी में फेंके तू खोई बतासा पानी में फेंके खोई तू बताता ए भजन पर खुश हो के हमरा मुन्ना यादव धर्मेंद्र यादव 2001 रुपया पुरस्कार वहां के दे के गई नहीं हो 2001 रुपया बाबा ये पूरा मंडली के तरफ से वहां का पूरा परिवार के चरण में पाव लगी बा। खुश रहे खतर माता रानी से निहोरा बा। परम आदरणीय माननीय हमारा दीपू यादव जी तिलकत्थू से चल के पुरस्कार दिले बनी 251 रुपया। बताई ये पूरा मंडली के तरफ से जय जयकार बा। खुश रहे खतर माता रानी से निहोरा बा। बबुआ हो आई 50 तो छुट्टी सगरो आशा छुट्टी करो पानी में फेंके तू खोईबू बतासा पानी में फेंके तू खोई बताता हाँ पानी में फेंके तू खोईबू बतासा पानी में फेंके तू खोई बताता प्यासा मैनेजर जी हो
अरे प्यासा बने चर नचावेले नचनिया उड़ाले मौज गोरिया तोर जबले बा जवनिया उड़ाले मौज गोरिया।